नाज़रीन वाक़िया का कंदासीं। सऊदी अरब कमांड लाइ वियल दादूवासी नौजवान घरू अणबणता ख़ुदकशी करे छॾी आहे। अफ़सोसनाक ख़बर अवां ताईं पहुचां पिया। सऊदी अरब में कमांड लाइ वियल दादूवासी नौजवान घरू अणबणता ख़ुदकशी करे छॾी आहे। इन जा तफ़सील मालूम कयूं था। अशफाक मलिक टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। अशफाक, कहिड़ा तफ़सील आहिनि ख़ुदकशी बाबति? आगाह कजो। जी बिल्कुलु, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त दादू जो ॻोठु आहे अहमद खान ब्राह्मणी जो रवासी हुयो। नौजवान 24 वरियनि जो फयाज़ पुटु मंज़ूर ब्राह्मणी, जंहिं घरू अणबता सऊदी जे शुरा वारे इलाइक़े में पाण खे ॻिची में फंदो विझी आपघात करे छॾियो आहे। इलाइक़े में चोबूल हलनि था त घर जी अणबड़ता हिन जेको आहे इहो क़दम खयो आहे। ऐं मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त अहिड़ो इतलाह जॾहिं हिन जे घर पहुतो त घर में कोहराम मची वियो आहे। ॿुधाए पियो वञे त नौजवान शादीशुदा हुयो ऐं खेसि औलाद न हुयो, पर हीउ पंहिंजे वालदेन जे सहारे लाइ सऊदी अरब कमाइण लाइ वियल हो त उहो 3 सालनि खां उते तरसियल हुयो। जंहिंखां पोइ कल्ह राति देरि सां जेको आहे हिन उते पाण खे शुरूआ वारो इलाइक़ो आहे सऊदी अरब में, उते पाण खे फंदो ॾेई ख़ुदकशी करे छॾी आहे। वारसनि जेको आहे सफ़ारत खाने ऐं वफ़ाक़ी हुकूमत खां इहो मुतालबो कयो आहे त नौजवान जो लाश पाकिस्तान आणण में खेनि मदद कई वञे। जी अशफाक मलिक, अवां जी महिरबानी तफ़सील।